चर्चा होत, लरका की ब्याव की चर्चा हुत जाए, देखत जाए आए, तो लरका को ऐसा लगे जैसे चुनाव को टिकट मिल गओ होवे। ब्याव पक्को हुत जाए, जैसे ही वे निमंत्रण लगे रिश्तेदारी में, सो लरका को लगे, अरे वाह, हमारो प्रचार चल रहो एक नंबर शानदार। जितना बारात गई, बारात जैसे ही आई, लरका सोचे, अरे आज तो वोट डर गए। जितना लौट के गई, हाथे हाथे लगे, पर लरका को लगे, बात खुल गई पेटी, हम ही बन गए विधायक। साल 6 महीना लगे कि बहुत बढ़िया चल रहे हम, टनाटन चल रही सरकार। साल 2 साल बाद पतो परत कि बहुत बड़े घोटाले में फंस गए, जी में निबदर नहीं पा रहे। कहो महाराज, हैं? फिर या पतो परत, फिर जब चक्के में परत, फिर लरका रोए, फिर लरका कहे कि ब्याव नहीं कराने तो कर गए, काहे कि हम लोकगीत गाउत सो धीरे धीरे, धीरे धीरे माहौल को। अब काहे कछु लरका तो जा सोच रहे होइहैं कि जे कबे सूधी सन, लेकिन ऐसो नहीं, काहे हिसाब से। अगर अपन नहाउत भी हैं तो पहले थोड़ी ना तालाब में कूदत तो पहले इतेक जात, फिर इतेक जात, फिर धीरे धीरे डूब जात। हैं? ऐसे। और वे तुम्हें खट्टे डुबे दे। क्या वो है? अरे ब्याव नहीं कराने तो कर गए और नाहक में आफत में पर गए। ब्याव नहीं कराने तो कर गए, नाहक में आफत में पर गए। तुम्हारी कसम महाराज। लेकिन जब हमन को ब्याह हो तो हमन का सोचन? तुमन तो जाया सोचती कि मिल गए हमें नौकर। नौकर? और का, तुमने कह दई अगर कि ए, आज मुझे राहर की दाल खाने, तो हमन हो ले आउने है, चाहे कंडा काहे नहीं कड़ जावे, तुम्हारी सेवा में कमी नहीं रह जाए। हैं? अगर तुमने कह दई कि आज हमें, हाँ, आज हमें बेई खाने। का? बेई। बताओ तो का? टांग। हम नहीं कर, बदनाम नहीं कर। आजकल तो और जे नए नए सिस्टम चल गए। हाँ। पिज्जा, आलू टिकिया, चाउमीन, डोसा, हैं? तुम्हें पता है ये सब हम नहीं खाते। बर्गर चल गए, बर्गर, क्या चल गए, बर्गर। अगर कह दे इनने तो भैया घर आओ, लगे लो मैडम, चल जाए, काहे? अरे ब्याव नहीं कराने तो कर गए, नाहक में आफत में पड़ गए। ब्याव नहीं कराने तो कर गए, नाहक में आफत में पड़ गए। वाह भैया अरविंद भैया, तुम्हारी छाती में दम को आई। कितनी खतरनाक शायरी लिख रहे हैं। लिख रहे हैं, हमें तो दीक्षा भारती ने लूटा। आओ। कहो तुम्हें जे मिले लूटवे के लिए। नहीं, ऐसा नहीं हो सका। हमें तो दीक्षा भारती ने लूटा, मुस्कान में कहाँ दम था। अच्छा। हाँ मेरी जान। हैं? हमें तो दीक्षा भारती ने लूटा, मुस्कान में कहाँ दम था। हमें प्यार वहाँ मिला जहाँ दीक्षा का दामन था। क्या बात है। लेकिन भैया, अरविंद भैया 10 रुपया दे रहे हैं, हम तो यही कहें कि ऐसे में नहीं परो जौन में गिर परो। लेकिन सुनो राजा, हाँ। जब हमन की शादी होत तो हमन का सोचत? का सोचती? पेपर पढ़ाई के चल रहे, पेपर पढ़ाई के चल रहे, बलम कोने को मचल रहे। पेपर पढ़ाई के चल रहे, बलम कोने को मचल रहे। लेकिन हमने कही थी कि ब्याह नहीं कराने तो कर गए और नाहक में आफत में पड़ गए। जाओ तो भाग्य खुल गए तुम्हारे, आफत भाग नहीं खुल गए। हैं। ऐसो खर्चा करत भुमानी। ऊ भुमानी के कज्जे ऐसो खर्चा करत, सपरवे के लाने न बारन खों अलग साबन चाने, गालन खों अलग चाने। हैं? तेल, हमें तो वो सरसोई को मिल जाए, तो वही को हम इते होन देत, नाहोन माहोन और डाल ले। इन्हें बारन को कह दे, कौन सो वो डामर, आमला, केस केन, हैं? महाराज, हम नहीं जानत, हमें कौन में ले आए हमने? तुमने लाए सो तुम्हें पता हो जाए। हमें कहते का डामर है, का डाबर है। हमें नहीं कराउने। कराउने। आसो तो बिल्कुल, आसो साल निकल रही तो। अरे हाओ। सही में? हमारे हाथ में है। का है? कसम से इन्हें देखो, हमारे जैसे ही आए गाड़ी में से सूधे उतर के मंच पे आ गए, जे गाड़ी में से उतरी कमरा में घुस गई। 2 घंटा बरौनी पकड़ी लगी ने। हैं? जो हमन को सिंगार आ। अच्छा बताओ, अगर जो सिंगार हम नहीं करें तो फिर तुम करो जो? हमें जा बताओ। हाँ। अगर तुम जो बरौनियन पे लाल लाल कलई नहीं पोतो, तो का अच्छी नहीं लगो? जो हमन को सिंगार आ। ऐसा ठीक है? कैसा सिंगार? ऐसे ही आ, जैसे हम करें। अरे वाह। और का? ऐसो सिंगार हमने पहली बार देख रहे। देख लो सो। काय, हम का पहले जो बाई औरें हती, कभी अच्छी नहीं लगती, पहले नहीं जो होती। नहीं, समय के हिसाब से सब कछु चलत जा रहा, सो करत जा रहा। हाँ, समय के हिसाब से। और का? ऐसो खर्चा करत भुमानी, ऐसो खर्चा करत भुमानी, करत भुमानी, हाँ, करत भुमानी। कैसो, कैसो खर्चा? जैसे बाप कमा के धर गए। ए, बाप लो नहीं देखियो, हमने बता दिया बे। वो हमें पतो है। हाँ तो। जौन वो दहेज में टीवी आउत, तो वो तुम्हारी मनमर्जी से चलत। चले। फ्रिज आए सो तुम्हारो मनमर्जी को सामान धरे रहे। बिल्कुल। हलवाई आए सो तुम्हारी के कपड़ा ठुसे रहे हुए। बिल्कुल सही कह रहे हैं। हमन के तो चाहे अरगनी पे टंगे रहे। काहे के तुम्हारे बाप ने दओ है। दओ है। जैसे बाप कमा के धर गए, नाहक में आफत में पड़ गए, ब्याह नहीं कराने तो कर गए, नाहक में आफत में पड़ गए। अपने जे आओ, सुगौली में बैठा लो। सतरवास भाई। आओ। राघवन भैया, इनकी ससुराल में हो रहा प्रोग्राम। सो हमने कह तो दई कि होली में बैठा लो। हम तो जिते जा बैठा ले, हमारी कया। आओ, लेकिन हमारी सुनो। हाँ, तुम कया सुना रहे हैं? बता रहे हैं, काई? हाँ। हम कह रहे थे पेपर पढ़ाई के चल रहे और बलम गौने को मचल रहे। हाँ, बलम मचले नहीं से। हाँ, लेकिन हैं। ना कछु पढ़ रहे, ना कछु लिख रहे। ना कछु पढ़ रहे, ना कछु लिख रहे, ना कछु पढ़ रहे, ना कछु लिख रहे। और केवल पन्ना पलट रहे, केवल पन्ना पलट रहे, बलम गौने को मचल रहे। पेपर पढ़ाई के चल रहे, बलम गौने को मचल रहे। लेकिन हमारी आखिरी बात सुनो। हाँ, सुनाओ। हमारी बात सुनियो। बोलो। आखिरी बात। हाँ। महाराज।